पाँव लागिले पंडित जी। खुश रहू अब भुसौली में जाके सुत रहू। दूर हो तोरा पंडित जी के, काहे ऐसे कहई तरी? ओ पंडित जी, अब भुसौली में सुतला के कोनो जरूरी नहीं खे, अपना ही से एगो काम रलक ह। काम बा? हाँ, बैठू आराम से बैठू। कौन काम बा कहल जाओ। हम तो तपस्या में रही है जंगल में। ओहो। हाँ। अच्छा बोलल जाओ कौन काम बा? पंडित जी, हाँ, अपने शादी ब्याह करावे में तो अपने बहुत एकदम बेटी बड़ी। इहो कौनो कहे वाला बात बा? अरे पूरा दुनिया के मालूम बा हम कितना शादी ब्याह करैले बाड़ी। सबके जोड़ल शादी कट जाई, अब मजाल बा केहू के हमर शादी जोड़ल कट जाए के। धन बानी पंडित जी। अरे हम तो ऐसा बड़का लोग के शादी करेले बड़ी कि आज तक उ लोग इतना खुशहाल जिंदगी जियता कि मत पूछी। आ नीमन तो नीमन, हम तो खराबो लोग के नीमन से शादी करा देले बड़ी। जय हो। एगो आरो बात सुन ल, मोदी जी हाँ, आ राहुल गांधी हाँ, आ सलमान खान, अच्छा, ओकरो बियाह जोड़ देले रही, खबर भेजवले रही, खाली ओकनी न आयल तो ओकरो बियाह करा देले रही। ओहो, वही से तो अपने के हम खोजे सतुआ बांध के आ जंगल में आयल बाड़ी। बड़ी जो भूख लागल बा, देखाओ सतुआ खियावा। पंडित जी कहावत नु है, कहावत। ओह समझ गेली। तो बताऊ ना किनकारा शादी करावे के बा कि अपना ही के शादी करे के फिर से मन बा? अगर करे के बालू शादी, हाँ, तो कहू हमरा लोग एगो डिमांड आयल बा। अच्छा, अपने के बियाह तो होइए जाई, हाँ, साथ में दूगो लइको फ्री बा। महाराज, मोर हैसन उम्र में हम शादी करे वाला बड़ी ना तो कथी बानू, आजकल जवान से ज्यादा बूढ़े लोग शादी करता है। हमारा लोग जो डिमांड आवले नु, हाँ, खास करके अपना ही के एज में आवले, बूढ़े लोग लाए आवले, वही से कहली खिसियाऊ ना। पंडित जी ये सब छोड़ू मोर मजाक। हाँ, एगो हमर पोती बा, उनकरे खातिर बाड़ी लड़का के तलाश में, अपने के नजर में होए तो अपने एगो अच्छा बात समझ गेली। अब लड़का तो बा हमरा लन, ठीक बा। अच्छा, मगर अपने के कितना मांग अनुसार चाहिए? 5 लाख वाला चाहिए कि 10 लाख वाला चाहिए कि 25 लाख वाला चाहिए? ओ पंडित जी, अपने का लड़का के दुकान खोल ले बड़ी, 5 लाख 10 लाख 25 लाख कहे तरी। दुकाने समझू जजुमान, मालूम बा कथी आजकल वैसन के अगुवाई होता। हाँ, पैसा अनुसार अगुवाई होता, ताकि बाद में कोनो झंझट ना होए। कौना दाम में अपने सकम उ तलाश करू। मान लेली अपने के कोनो लड़का देखैली, ठीक बा, आ उ अपने के पसंद हो गेल आ ओकर डिमांड ज्यादा होई, तो अपने करे सकम ना। हाँ, उहे बात बा। वही से पहले पैसा बतावल जाले, ओकरा बाद रिश्ता जोड़ल जाले। लड़का पसंद करे के इ नया आइडिया निकाल देले बड़ी अपने लोगन। हाँ, पैसा अनुसार लड़का पसंद करू आ पट मंगनी चट बियाह। पंडित जी, हाँ, एक बेर बियाह करा देम कि लड़को देखे के पड़ी? कुछो लड़का देखे उखे के जरूरी नहीं खे। अच्छा, अपने पैसा दियो। हाँ, एगो लड़का बा हमरा ला 1.5 लाइट, ठीक बा। कान्हा थोड़ी कहल जाले, तेका आंखवा तेका एगो नहीं खे तो के कान्हा न कहले, 1.5 लाइट कहल जाले अंग्रेजी में, बुझ गया। बियाह हो जाई। वैसा लड़का से शादी करब नु तो एगो आंख रही तो खाल उच में जल्दी जाई के ना चाहिए, ना केनहू गिरी, सोचे एक बेर हंती दबले चल जाई केनहू ना केनहू। पंडित जी, हाँ बोला। 5 लाख 10 लाख वाला ये सब में हमरा लड़का न पसंद बा। तब कैसन चाहिए? कोनो नौकरी वाला होए तो बताऊ। सरकारी नौकरी वाला? हाँ, सरकारी नौकरी वाला के तो मांग बहुत है, मगर एगो लड़का तो बा। पैसन बा बताऊ? पढ़ल लिखल बा, लोक सेवा फेल लड़का बा। लोक सेवा फेल? हाँ, परीक्षा दे लोक सेवा के 59 साल हो गेल बा, अभी बियाह नहीं के होल। हमरा बुझा ले ओकर नौकरी के तलाश करते करते लोक सेवा के परीक्षा देते अच्छा, कहूँ लोक के सेवा ना फेल हो जाए। ओ पंडित जी, लोक सेवा फेल न चाही, कोनो नौकरी वाला देखाऊ। नौकरी वाला लड़का तो बा, अपने के समझ ना आवता नु तो हम देखो तारी। देखू है लौका है मोछ वाला लड़का। अच्छा, हाँ, है मोछ ने से आयल बा, है टांग ऐसन गेल बा। हाँ, ई लड़का बा नु सर्विस वाला लोग लड़का बा, करार के नौकरी करले नगर पालिका में। करार के? हाँ। ओ पंडित जी, ऐसा लड़का से शादी ना होई। काहे? कौन ठीक बा? 5 साल में कहाँ फरार हो जाई, कोनो ठीक नहीं खे ओकर। कहीं मेयर साहब हारल
तो एकरो के तस न झाराई झारी कि एकर कोनो थाह न लागी। ऊ पसंद नहीं खे तो हई देखू लौकई था। हाँ हाँ थाई मास्टर बा थाई। ठीक है बा लेकिन का बानू हाँ कि लड़का के जाथा संपत्ति कितना बा? जाथा संपत्ति तो हईले बा 10 दूर घाड़ी बा 7 कट्ठा खेत बा 2 गो टाड़ बैल भैंसी गाय सब किछो बा मुर्गा मुर्गी सब बा। पंडित जी इहो कहाँ ठीक बा? सरकारी नौकरी है ना है ठीक। एकर कौन ठीक बा? 3 महीना पर मास्टर साहब के तलब मिलले। हाँ अब वो में का जानी मिली कि ना मिली देखत नहीं की। पढ़ाई लिखाई में कहाँ से पढ़ के अवैत है आ ये लंगौते होते नगर पालिका में मेयर के मुट्ठी में हो जाल कल बोलू हमरा लग रहब सट के तो तलब देम आ न तो रहला हट के तो ये से था न लागी केने गेल। तलब लेवेला आंदोलन करे के पड़त है मास्टर साहब के। आ कहीं समय पर तलब ना मिलल तो हम पोती कथी खाई? जौले हाथ पर तलब आई तोले दुकाने वाला के उतना चढ़ जाई। ओ पंडित जी ठीक से देखू ना कोनो तैका घूसखोर ज्यादा कमाए वाला माने महीना 30,000 के आ कमीनी 1-1.5 लाख के ना 1.5 लाख तो के। माले पोत में मिलता बउगो। मगर भ्रष्टाचारी लड़का के ना देखू 10 कट्ठा अगर खेत बेचे के होई नु तो बेच देम मगर साफ ऐसा लड़का देखाऊ साफ पैसा झारे वाला। भ्रष्टाचारी हाँ जजमान हाँ एगो लड़का तो बा अच्छा मगर ओकर डिमांड बहुत ज्यादा बा। बताऊ। ऊ नगर पालिका के हाकिम बा। अच्छा। आ बहुत भ्रष्टाचारी लुटेरा बा। साफ नगर पालिका के हाँ। चूस के बैठा देले बा जहाँ जहाँ जा लेनू हाँ। बिना पिटैले ना आवले। अच्छा जा दू पंडित जी लाते से नु पिटा ले चाहे 2-3 जूते नु पिटा ले और ढेउआ के तो बरसात होखल एकरे के ठीक करू ई रही नु तो पैसा के कमी ना होई आ हम पोतियों के सुखी संपत्ति में रही। ओ भगवान कही तारी नीमन नीमन लड़का सके फोटो रहले रह जाता ओकनी के शादी नहीं के होइत आ खाली भ्रष्टाचारी करे वाला लोग के शादी हो जाता। जा हे भगवान कैसन दुनिया हो गेल। जब लोगे ऐसन लड़का खोजता तो लड़को तो ऐसन के नु बने के खोजी हर लड़का।